गा के सब लोग के जुड़वाइए देलू कुछ देर में पानी पिया देबू ओ भर करे में गोबर कर देता हाथ ना नचल दिले ब्यास के हर शब्द में हर अंतरे में हर में खरे में नचल जाला जय दी वायरल हो गई ब्यास के तनी मुनी नाच के फिर काम आगे बढ़ावे के चाहिए ओ चाचा ठीक है लेके ब्याजी तोहर गाँव नहीं लागत न खाऊ ठीक है ले ज्यादा ब्यास के ना नाचे के चाहिए हई देखो बड़ी सुंदर भाव बा एगो लड़का एको लड़की के भाव बा अब भाव बा का किया रे जे करे से लोभ कइलू ओ तारा के कुछ ना बोल मनीषा जी है ना ताको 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 देखो यही गीतिया में जब बता हाँ। थुथुन मत घुमाओ दस्तावेज ओने मत घुमा है न कर चेहरा दिखाओ ना कि अरे जे करे से लोभ कइलू हो करे से परेशानी बा हे सरमई करम लागे खानदानी बा हे सनमई करम लागे खानदानी बा गरम खानदानी बा चाचा कहले नु अभी कहली हनु हां के ब्याजी 12 गरम लगता चादर ओढ़ले बारी तो इनका कॉपी धइले बा अब तारा भैंस के चोटी देई तब तू जाके ठीक रह घबरा भैंस के नु ज्यादा ठंडा चल लगे। बजाओ अभी अभी बड़े भैया हमने के अनिल भैया लाखों लाखों रुपए दे के सम्मानित कोई नहीं हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन भोला दानी बना के रखे एगो बात मनीषा जी कहनी है देखो नहीं कि लगातार भैया पैसा ना मिले लगा पैसा लगातार मिले लागल हो
तो कहते कि बिया जी हाँ बहुत गर्मी लग रहा है। पैसा के मारे गर्मी जा। लगता। कहे के मतलब कि तारा पैसा ज्यादा मिला और सब लोग देखल हम मनती कब जब हमरा से तारा बेसी मिली तो गलती ना कहल तारा हमरा से बेसी पैसा मिलतो नहीं खे हमरा से बेसी तारा गर्मी लगता एक मतलब दोस्त तारा नहीं खे 1 रुपया ला अगर 1 करोड़ देखी नु तो जाने कि देखिए कि हदा से मर के भाई 1 करोड़ हम कहाँ रखी तो दोस्त तारा में नहीं खे तनी मने रुपया मिली लागल तर हदा से गर्मी लागे लागल गलती ना नु एगो रोलिंग मार दो फास्ट रेडी 1 2 3 4 चालू बा हमारा रोहित जी और सोनी देवी के तरफ से पुरस्कार सोनी यादव जी के तरफ से पुरस्कार बार बार कपिल बाबा पुरस्कार दिले बानी बार बार पोलगी बा आओ बाबा के नतनी बानी पुरस्कार देहनी लक्ष्मी के जयकार भाई देखे तो देखो तो पैसा के बारे और रमन बाबा के पोती के तरफ से पुरस्कार मिलल बा बार बार पोलगी बा रमन बाबा के हार्दिक हार्दिक अभिनंदन बा हेलो अंकित को तब ध्यान दिहल जा मालिक के करा के धांग दिहल जा बारा फालतू बोले थे यार बहुत फालतू बोलत फालतू बोल रहा है 40 मिनट के समय दियाइल बा आ 40 मिनट में हमनी के गीत संगीत हमनी के समापन करब जा मोटा मोटी 11:25 हो रहल बा गलती ना नो यही में हमनी के नए नए गीत नए नए भजन नए नए निर्गुण कथा प्रसंग सब सुनावे के बा गलती ना नो बहुत सुंदर गीत संगीत चोखा चटनी भजन सुमन आराधना प्रार्थना चिरौरी रिक्वेस्ट बड़ा सुंदर भाव सुनने सब मनीषा राजी के मुखारबिन से गीत संगीत बाद में होई ए बेहाजी पहले हो मोजा मोहको ता मोजा गीत संगीत बाद में पहले तू मोजा बदला चलो मोजा खोल के मोजा खोल करा बाबू तारा गीत संगीत से हम मरम चाहे ना तारा मोजा से हम मर जाए काहेला मुई बुफ करे रे जल्दी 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 हटाओ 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 ना यार फेंको उसको उठा के कम से कम फीस और रुपया कमा के क्या करता है डिटर्जेंट का होई इतना सरफ का पैसा नहीं खाए आना तेको नया किन के वाला हां ने तो कहा 2 रुपया के एरियल दी
15 दिन के मोजा पहन के महकौले बर मंडली में ध्यान दो तने पर ध्यान दो यह दुनिया में मालिक कोनो काम बिना भगवान के मर्जी से ना हो चाहे हम गाई चाहे रउआ लोग सुनी चाहे दुनिया में आयल बानी भगवान के मर्जी से रउआ हम चाहे के हो आज रमन बाबा मरल बनी नु तो भगवान के मर्जी से रमन बाबा मर गए गलती नहीं कहो बिन हरि कृपा तीर नहीं डोले मालिक के मर्जी बिना एगो पेड़ के पत्ता ना हिलेला हम रउआ कुछ हिला सकत ना कवि के कल्पना बा एक पर आ जाए बड़ी सुंदर भरत शर्मा जी के लय रहल कौन भोजपुरी के ट्रेवल कम करी भीष्म पितामह माने गनी भरत शर्मा जी वहाँ के बड़ी सुंदर एगो लय गवनी कैसे आउ लय कौन ह कि हरियर डलिया के हर ललका हर संघिया में लेके चलले चरगो कहारवा आज यूपी बिहार में झारखंड में कलाकार के कमी नहीं है बकेर है दरवाजा पर मनीषा राज अली है भोला भंडारी अली है अलन है तो कहीं ना कहीं प्रभु के ही कृपा वो बाबा के भी कृपा बा कभी कहले कि जेकर भाग में बाटे जो अरे ओ कराऊ मिलेला कि जेकर भाग में बाटे जो अरे वो कराऊ मिलेला अरे मालिक के मर्जी बिना अरे पतवो नहीं लेला मालिक के मर्जी बिना पतवो नहीं लेला जेकर भाग में बाटे जो कराऊ मिलेला जेकर भाग में बाटे जो कराऊ मिलेला मालिक के मर्जी बिना मालिक के मर्जी बिना पतवो नहीं परमादरणीय स्वर्गीय रमन राय जी के परपतोह के माध्यम से रुपया मिलल पर लगे करब रह जाए परमादरणीय हमने के बड़े भैया गार्जियन भोजपुरी के कैसन कलाकार नहीं खे जी हमारे डॉक्टर साहब रविंद्र भैया के नहीं खे पहचान नहीं खे जानो ढेर लोग धन से उतना नाम मुखिया जी ना कमाई जितना मुखिया हमारा डॉक्टर साहब समाज बना के नाम बार बार पर लगी देखे आई बाप ये माने हो जाई पाई के जबाने बा स्वर्गीय हमने के रमन दादाजी के बर पतोह बानी फिर पुरस्कार दे हमें हार्दिक हार्दिक अभिनंदन जय हो मालिक बना के रखे तो धन बा तो धर्म करे के चाहिए धन बा तो गरीब के दे दो केहू भिखारी के दे दो हे सुअर के लेढ़ा में मत भी ओए ओए सुअर के लेढ़ा की लीद भैया तनी में उठा दी थोड़ा सा और हेलो हेलो और उठाई थोड़ा सा हेलो ऐसे कहे के बा अन धन भरल बा दौलत पे सुमार बा अन धन भरल बा दौलत पे सुमार बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार बा हरि के भजन बिनु अन धन भरल बा दौलत पे सुमार बा अन धन भरल बा दौलत पे सुमार
हमरा स्वीटी कुमारी जी पुरस्कार दिल बने लक्ष्मी के जयकार करब पढ़ लिख के माता पिता के नाम रोशन करब हार्दिक शुभकामना जय हो। गलती ना नु कहनी हां देखी कोनो काम करे सुमित भैया नु तो काम में विश्वास होके के हाँ जी। चाहिए सेवरी जी भगवान के भक्ति में रोज बैठ तुर के लिए अवश्य जूठ करके रखस न भैया हाँ जी। एक हरी कोनो फल बा किन के बाजार से ले चाहे तुर के ले तो 2 से 4 दिन के बाद मौलाए लगे चाहे सूखे लगे ना तब फ्रिज में रखब तो 1-2 दिन मेन में सिटी बा मोदी जी के तरफ से 20 रुपया पुरस्कार मिलल बा भैया ओ बाबा के परनातनी के तरफ से पुरस्कार बा बार बार हार्दिक अभिनंदन बा तो मालिक बना के रखे गलती ना नु कहनी आ रोज बैल लिया वो जुट करके रखो सोची वो बैल कैसा रहे कैसन क्यों भगवान बुढ़ारी में आके वो बैल जुट खा के तार दे तो क्वालिटी वो बैल में ना रहे भगवान के नाम पर विश्वास रहे भक्ति में विश्वास रहे तबे वो भगवान बैल खोले मेन में घट गई भैया हेलो और तो उठा के रखे हेलो कहे के भावा कि अरे मालिक के नाम में अरे जेकर विश्वास बा अब वो कर दुनिया में बनली इतिहास बा बा ओ पर दुनिया में बनली इतिहास स्वर्गीय हमनी के रमन राय जी के माझिल पुत्र बलिराम राय जी पुरस्कार दिल बनी अपना पिताजी के नाम पर हार्दिक स्वागत बा मालिक बना के रखे हो जाला विनाशु हमद में जढिलेला हो जाला हो जाला विनाशु हमद में जढिलेला मालिक के मर्जी बिना पतवो नहीं लेला मालिक के मर्जी बिना पतवो नहीं लेला आज हमने के श्राद्ध क्रिया मना रहल बानी वहाँ के आत्मा के रूप में परमात्मा रहनी है आज के दिन भोजपुरी पूरा भारत के एगो रत्न हीरा बहुत सुंदर तबला वादक जाकिर हुसैन जी के निधन हो गए तो कहीं ना कहीं पूरा भारत के ही बहुत बड़ा क्षति बा कलाकार के क्षति बा जे जाकिर हुसैन जी आज दुनिया में नहीं आज हमने के रमन बाबा के हमने के श्राद्ध क्रिया मना रहा चली तरी 5 मिनट कथा ओकरा बाद नया गीत ओकरा बाद आज हमने के महान आत्मा के श्राद्ध क्रिया में आयल तो कहीं ना कई वो आत्मा के रूप में भगवान रहनी है लोग कहेला कि इंसान की खुशबू रहती है इंसान बदल जाते हैं बिस्तर तो लगा रहता है यहाँ मेहमान बदल जाते हैं एक समय के बाद हम मालिक देवता के सभा में मुनि लोग के गठन भई अब मीटिंग होता मीटिंग हो रहा बा तले मृत्यु लोक से नारद बाबा स्वर्ग लोक में गईनी आ स्वर्ग लोक में गईनी तो ही जब भाव लागल का
कहानी कहानी तनी ध्यान दे के सुनी ना कहानी तनी ध्यान दे के सुनी ना कहानी हई वेद हो आ ग्रंथ कि वेदवा पूरा नवा के साथ होते बानी वेदवा पूरा नवा के साथ होते बानी चाचा जी कहानी कितनी ध्यान दे के सुनी ना स्वर्ग में चर्चा होके कि राम नाम सत्य है। नारद बाबा कहले कि राम नाम सत्य ही तो रामायण में लिखल बा। अब भोले बाबा पार्वती जी से कहले बारे कुमार कहो मैं अनुभव अपना सत्य हरि भजन जगत सब यानी कि भगवान के नाम सत्य बा आ दुनिया बा सपना। मुखिया जी बाकी हम वो आदमी के बारे में बतावे जाता नहीं। हेलो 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 हम वो आदमी के बारे में बतावे जाता नहीं जेकरा नाम के पहले सत्य लागल बा। सत्यवादी राजा हरीश विश्वामित्र बाबा कहले कि हम ना मानो नारद जी कहले कि ना मानो हमार नाम का हो ना हमार बात रद्द ना होला ये दुनिया जाना कहे के भाव बा कि यार कहानी लोगवा कहता सगरे हो जुबानी कहानी लोगवा कहता सगरे हो जुबानी आई हम ना सब लोग कहता राजा महान जे कर प्रजा महान हो गुणगान जे कर सकल जहान हो चरित्र पवित्र जैसे गंगा जी के पानी कहानी लोगवा कहानी लोगवा कहता सगरे हो जुबानी विश्वामित्र बाबा कहले कि हम ना मानो कैसे जाना में कि लोग झूठों के कहता कि इस झूठों के सत्यवादी बारे हम जाए परीक्षा ले तब हम परख हम जांचब हम परीक्षा ले तब हम मानम कि सत्यवादी हम आके झूठों के हाला विश्वामित्र बाबा चलल बारे आ चलल बारे तले ने राजा सुतल बारे महल में सुतल बारे आ तले मुखिया जी रात के सपना दे एक पर आ जाए कि यार सपना देखो लेना हे राजा जी सपना देखो लेना कि सूतल अरे रहले हो भवनवा राजा सपना देखो लेना रहले हो भवनवा सपनवा देखो तो सपने में बाबा जी एगो दर्शनवा दिहले तो सपने में बाबा जी एगो दर्शनवा दिहले ना तो लगले धोए हो चरणवा बाबा लगले धोए हो चरणवा राजा सब
देखले चाचा जी सपना में मुनि बाबा दर्शन दिले बा राजा हरिचंद जी चरण धोता अब चरण जब धोए लगले गोर पखारे लगले पाँव पखारे लगले तो मुनि जी के मनवा के अरे अरे मनवा जन लेना तो मंगले दिहले राज पट दनवा राजा सपनवा देखले ना भाई के तू झाल बजावता ई कहत रे के लेवल लेवल के बात बा हो निहाल ना मन कतना बार का तोहरा लेवल हो गइल कतना बार का लेवल तारा लोग के लेवल ढेर हाई हो गई लेवल बना फालतू हो हर टीमों में नो हर मंडलिया में एगो लतखोर मिली जे है जन्नी के नाम अच्छा हमारा बात कवना बात पर छेछरा कहला का बोलनी है प्याज जी के रसगुल्लो देले पर ना हम बने कुछ बोलनी हां इनका हम देह तलक टच कोई नहीं हां आई हमरा के कहतर के ए बेजे ओए ए बेजे ए बेजे बुझाता कि ब्याह जी के लड्डू खोए हम बैठल रहनी है भैया तो ये कहलक हलो कि बैठल बारा न बुझाता कि वीडियो साहब के बेटा बारा ये बैठल बारी न तो बुझाता कि पुतना के बहन बेटी इतना बड़का पोज नहीं सुने थे हम पुतना के दूर दूर वाह वाह मेनका कुमारी जी आदरणीय सुखदेव चाचा जी के पुत्री बानी लक्ष्मी के तरफ से लक्ष्मी मिलल बा हाँ हार्दिक स्वागत बा ढेर गरम लगता गर्मी लगता गरम लगता ओए, भैया तनी एक बाल्टी तनी ठंडा पानी दहिया पर बिग ना नाद में के बसिए पानी नाद में कि के सब नाद में के बसे पानी की सब ठंडा ही में कहा जाता है गर्मी कहा जाता वाह। देखिए तो उनका मिल कर पाओने दा मेनका कुमारी अजीत बाबू ए मित्रा तेहू अजीत हम हूँ अजीत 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 भाई हमने के मित्राम पुरस्कार दिला हाँ। अजीत भाई हार्दिक अभिनंदन मालिक बना के रखे अब है मालिक सपना देखल बाबा सपना में राजपाट दान दिल बाबा आ जब भैया बिहान भई तो राजा मुनि बाबा के रास्ता देखता प्रजा लोग कहल की रोवा दतवन ने मुंह धोई के कर इंतजार में बानी तो हम मुनि बाबा के इंतजार में बानी क्योंकि के राजपाट दे दिल बानी तो लोग कहल कि सपना सच ना होला राजा कहले कि सपना सच होला हर सपना सच हर शब्द सच हर बात सच होई तबे हमरा नाम के आगे सतवादी हम मुनि बाबा पहुंचले हम मुनि बाबा के आसन दियाइल बैठवले तो मुनि बाबा कहनी विश्वामित्र बाबा की राजा कुछ याद बा कहले कि हां याद बा के रोवा के राजपाट दान में दे देले बानी तब और कोनो बात तो कहले का करके भाई चाबी ली आ खजाना में पड़ल बा निकाल ली विश्वामित्र बाबा कहले मुखिया जी अरे अरे राज हो गइल हमार आ खजाना रह गइल तोहरे केहू के बुद्धि जाला आ तोर धन बुद्धि दोनों चल गई तब कहले राजा के हम रोवा के तबो का कही तो का करे के बाकी दान के बाद एगो दक्षिणा हो जेकरा के उपदान कहल जाला आ दक्षिणा में उपदान ना मिले तो उ सब बेकार हो जाला तो कहले कि तब का करे के बा बोली कैसे देबो कहले कि कैसे का दे बोली रवा राजपाट तरवा ले लेने हम अपना के बेच के दे देव कहाँ बेचब कहा तो बाबा काशी जी ने बेच
तो काशी जी में बचबा कहले कि हाँ बाबा वो काशी भगवान त्रिशूल जी के शंकर जी के त्रिशूल पर काशी नगरी बसल वही काशी में अपने के बेच के हम रउआ के कर चुकाई दक्षिणा दे अब वह काशी नगरी में चलल माने सत्यवादी राजा हरिचंद्र उनकर धर्म पत्नी सभ्या उनकर पुत्र रोहित जगह पर से सुजीत कुमार जी पुरस्कार दिले बनी बार बार बोले हार्दिक अभिनंदन चलल बा लोग है काशी नगरी में हेने अब तनी छोटू तू आ जा तू अब बबुआ अते ही आओ छोटू अते ही आओ अब अरे कहूँ चलहाक लड़का आ जाओ होशियार लड़का अब अब के एगो आदमी ना बबुआ ते ही आओ तो ते तू कम से बोल तू अब रामनाथ भाई के बोला तू अब तारा के से बोलौनी हाँ तारा के बहुत बहुत धन्यवाद दे कि सब लोग के बीच में एक बार बुलाना से आ गया सचिन कुमार जी पुरस्कार दिले बाबा हार्दिक स्वागत ले लो तार नाम का हो सिद्धांत कुमार सिद्धांत कुमार सुधांत कुमार बाबूजी के नाम प्रमोद राय घर कहाँ ढोलाई का था ढोलाई का था ढोला ही के बारे हितई में आइल बारे शायद यहाँ कैसन माने कैसन यहाँ नाता बा मामा मामा बहुत अच्छा तारा भाव हम बदले खातिर हम तारा के रोहित बना देते पहले लड़का के चैन बंद करवाए साचो का कदो खुले बका दो ओ बाबा के रमन बाबा के छोट पतो संगीता का यार बंद करिए ना कि फ्री पुरस्कार दिले बने हार्दिक अभिनंदन देखो हाथ हटावो अनलिमिटेड नहीं खेल तारा रोहित बगलिया में से हाथवा निकालो तनी भाव खातिर रोहित बनावे हरा जा ई तारे जब ममहर हो तो तू मत तू जा हटाव तू मत ते अब हो तू अब ते आओ ए जब घास पता ही सब लेके आवो ये निकालो हाँ रह दे देखी पकठाल लड़का के भेजता कहे पे मतलब की इज्जत मार रहा है सब तार नाम आदित्य कुमार बाबूजी के नाम सुखदेव राय घर कहाँ कटसा चलो ठीक बा तारा के रोहित बनावल कोई दिक्कत नहीं है आ चले के बाद पैदले काशी एजा से काशी काशी पैदल चले के बाद आ गोड़ दुखाई तो कैसे चले के बाद कान्हा चढ़ जाए के बा का करे के पड़ी खर्चा उठावे के पड़ी तारा में का खर्चा लगेला कुछ नहीं एक दिन के 500 एक पाउच दारू अरे बाप रे बाप एक चिलम लड़का के तो बदनाम करे एक चिलम गाना से काम ना चली हम आगे रहो तू इनका हाथ धोलो हाँ हम आगे के चलो में तू लोग पीछे चलो अच्छा ऐसा ही चले के बाद राजा हरिचंद्र आ सभ्या आ रोहित चलल वालों काशी रोहित कहते कि माई ढेर दूर आ गई हमर गोर से चलल जात नहीं खे थोड़ा हो गई बा हम कैसे चली रोहित कहले का कि अरे गोर में उठल फोड़ा रे कोरा अरे ले लेना रे माई गोर में उठल नाद कोदा ले लेना रे माई
बाबा के छोट पतो लक्ष्मी के तरफ से पुरस्कार बा पर लगी बा करिश्मा कुमारी जी के तरफ से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन। रोवाला के तनी नाटक करो रोज झूठो कानी रोता रह के हंसता रह झूठो कानी रोवा के गोर में हमारा करो रोज फोरा पर लंगर के चला का दिक्कत बा फोरा बा आ गोर में फोरा बा दुखात बा ना फोरो बा दुखा तो नहीं खे रोहित कहता कतना दूर बाटा श्रीनगरी चलल जात ना डहरी चलल जात ना डहरी ढेर फोरा हो गइल बा अच्छा तन के दूर और बा फिर हमनी के पहुंच जाइया लागत घाम या राम कोइली होती बैठक तन का छहरी बैठक तन का छहरी बाबूजी से कह समझाई बाबूजी से कह समझाई रोबलन बिलकाई गोर में उठल खोरा रे खोरा ले ला रे गोर में उठल खोरा रे खोरा ले ला रे माई राजा काशी नगरी गइल बने जा बाबू परम आदरणीय हमनी के तर्केश्वर बाबू पुरस्कार दिल बने पोलगी बा हमनी के 25 मिनट हो गई कहानी में ही रोकब आ ओकरा बाद विधा में आपका स्वागत है। क्या अभी अपने मास्टर ने पेश किए हैं क्या किए सड़िया पर डारम नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाए ऐसे ही बंठा भक्ति गीत सुने के 100 तक कचा कुछ दबाते रहे और बंठा भक्ति गीत सुनते रहे। पेटीएम करो खाता नंबर दे दी अच्छा भैया ऐसे है हमनी के गायकी दूसरा चरण में पहुंचल बात बड़ी सुंदर गीत संगीत और सब के सुने के मिलल के करा से ओइठा से एक के करा ओइठा लोग पता नहीं ना उ घोघा हूं लेकिन बहुत सुंदर और गायके बा रोरा बहुत सुंदर नाचतो बानी बहुत सुंदर मार्केटों में बानी रहुआ बड़ी सुंदर यहाँ के मार्केटो धैले बा कहतन कि मनीषा कहली हो कि कादू हमरा बड़ा गर्मी होता चट्टी ओढ़ा दिए कादू हमरा बड़ा गर्मी होता जे ढेर पैसा ना देखले रहेला 10-20 रुपया देखे लगेला तो कादू ओकरा गर्मी होखे लगेला अच्छा मतलब पैसे के एगो गर्मी होला एगो पैसे के गर्मी होला यही से आज ले तू भाड़ा के गाड़ी पर घूमता ये महाराज हम गावत रहनी हो हाई पहनले रहनी हो
गावत रही तो कौन ब्यास जी बड़ा गर्मी लागत हटे हम ऐसे करती तब रौरा कहती जे पैसा के गर्मी के कहता अच्छा हमनी के पैसा नहीं से देखले रहो अंबानी के घर के लागत नहीं अंबानी के बेटा हमनी मुकेश अंबानी के पोता हुआ है मने जे हमनी के पैसा नहीं खींचा देखले पैसा कमाए खातिर ई सब करतनी जगावत आता ना सुंदर रौरा धनी के बांध के घर से बिलोंग करेला। अरे अंबानी घर काहे के रात भर दांत चियर तनी घरे ना सुतेला 20 फल एगो में से का जने के कहलक हटे कि ब्यास के भूला भट के मत बनी ना त का दुआरे दुआरे घूम के दांत चियारे के बन त ब्यास कहत रे कि मतलब हमारा पोज घाटावे लगनी लो तर पोजे कौन बावे काहे जैसे गावत त बुझात कोनो गाछी पर बैठ के बनारवा दांत फरल तू है उल्टा चढ़ कोतवाल का डाटे है उल्टा चढ़ कोतवाल का डाटे आ लगटा घूम घूम का पाला बाटे अपना के होइले ना दूसरा के शेरवानी ले लो कुर्ता ले लो कोट ले लो डोमारा कोही का ए महाराज यहाँ के कहत नहीं जब मनीषा ब्यास के नाचे का चाहिए लेकिन लय में नाचे का चाहिए कदू धीरे धीरे नाचे का चाहिए कैसे धीरे धीरे नाचे अरे मर कौन कौन नाटंकी उतारत नहीं ये सब और गीत गो नहीं होते रवल लवान दिखाने कूदत नहीं माने हम गलती करतनी हो नाच के रौरा जब इतना सुंदर कलाकारी बढ़लही बा इतना सुंदर गीत गो नहीं गावते बानी तो रौरा ना गावे के चाहिए काहे न चलो समाज में एक चप्पल पिटाई तो ए महाराज कहल गइल बा समाज में रौरा एक चप्पल पिटाइब तब चाहे 10 चप्पल पिटाइब तो इज्जतिया उतने जाए जल गेड़ा वाह बाबा बड़ी बड़ी आशीर्वाद टिंकू राय जी की तरफ से मिलल चरण में बार बार लगे रहे कि शेर नसियार का फेरा में पड़ेला कबो कि रही अकेले जहां राजा बन के राही अरे खाई न घास मास मिली महीना दिन बाकी करुआ बिचारा ना सियारा के सही ए महाराज कहल गइल बा शेर कबो खाई तमाशे खाई शेर कबो खाई तमाशे खाई आ भूला भट के कहीं करा जैसन अगर सियार भेटा गइल चाहे बानर तो कहाँ से नोची ओकर कोनो गारंटी नहीं है तारा लोगन के हमनी गवाही ले जा तो एक ताल में बोरिया बिस्तर बना जाए यहाँ के कहत नहीं कि तहार ढेर लेवल हो गइल बा तहार ढेर लेवल
लेवल हो गइल बा दू दिन एक दिन का दू प्रदुमन परदेसी रोशन राज से गा के देखो अच्छा काहे के उ लोग आदमी ना होवे का करी हुआर होला का उलो उ लोग आदमी ना होवे ए महाराज खाली गाड़ी दी कहल लगल बा जकरा संग रौरा जंग करबू वही में करी सही बात बा जकरा संग रौरा जंग करब उहे ओही न करी खाली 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 प्रदुमन भाई मैं रोशन गलती बा ना उनको में गलती रहुए ओकरो में गलती बा आई तनी हमने के सबसे पहले तनी एगो भजन वाह ओकरा बाद हाँ ब्यास के गजन धीरे धीरे बा बड़ी सुंदर एगो गीत रहे कौन ला लगल कौन कि जिस भजन में राम का नाम ना हो उस भजन को गाना ना चाहिए ऐ सरोरा के कहले का कि माई बाप के गोहजन करेला तो काहे के भजन करेला कैसे कि माई बाप के गोहजन करेला तो काहे के भजन करेला भजन करेला कि माई बाप के भजन करेला तो काहे के भजन करेला माई बाप के भजन करेला तो काहे के भजन करेला माई बाप के भजन करेला तो काहे के भजन करेला माई बाप के भजन करेला तो काहे के भजन करेला तो काहे के भजन करेला ब्यासे जी के जैसन तुअरा तोहरे चारा हो नहीं कुकर कमीला तकवारा हो ई तुअरा तोहरे चावरा हो नहीं कुकुरन के मिला तकवारा हो ई जब रौरा गजन करब रौरा भोजन करे बैठब आ भोजन करत में अगर कोनो कुकुर आ गई वो कुकुर के ना डलनी तो समझी जे रौरा सब लोभ में पड़ गइल बनी जौने जा पावतनी यही जी तकले रह जाई लोग के दान पुण्य करब उहे जाई वो जगत यही से पहले का कि नहीं कि दुआर ताहर चावरा हो खबर देवे के बा नहीं कुकुर कमीला तकवारा हो ऐसे रौरा के कहले कि काहे दोसर के देखी काहे दोसर के देखी जोहरे काहे के भजन करेला
आशीर्वाद अनिल कुमार जी के तरफ से मिलल चरण में बार बार लगी रहे। लास्ट में कहे का बका कि पतिया हमारो सच्चाई बा कि माई बाबू के सेवा में भलाई बा। यही से कहले व्यास जी के कहतनी यहाँ के अपना मेहरारू का फेरा में पड़ के आ अपना माई बाबूजी का छोड़ देले बनी। कितना गजन होता है कितना गजन। यहाँ के कहतनी कि रमन जी गोइल बनी रमन जी गोइल बनी है रमन जी हृदय अपना पासे बोला ली। अच्छा काहे जी तू रका ओलई करबा का एजवा यहाँ के माटी चढ़ाई ओल पर यही से कहिले का कि बतिया हमरो सच्चाई बा कि माई बाबू के सेवा में भलाई बा। इहाँ के योजित का करेलो इहाँ के योजित का करेलो तो काहे के भोज है अब हम चाहत कि जकार्ता में लेके आई जैसा नहीं आदेश वैसन गीत गो नहीं हुई वही से लेकिन हम साचो पहला बार देखनी यहाँ पे गुड हेल्थ खाता नहीं हुआ के गुड हेल्थ। हम चाहत कि तनी जकार्ता में लेके आई जैसा नहीं आदेश देम के कौन चीज होखी उहे हमने के गीत गो नहीं गायब जा।